बाली, कान म बाली, आँखी कजरा, दिल चुरा के, हाय हाय दिल चुरा के लेगे तोरे लाली लुगरा। हो गे, तब पूरा लग गे। अब गोड़ ह बचे हे, अब कइसे करे जाए? मैं गोड़ में लगाहूँ त हाथ ह मोर गंदा हो जी, पूरा ईमन खतम हो जी, जतका लगाए हूँ ओतका। काय करे जाए? हाँ, मोर पति देव। अबे चेतन, आज कोन कोती सूरज उगे रे? साले तरिया म नहाथस त अपन चड्डी नी धोवस, आज पहली बार गाड़ी ल पोछत हस। कहूँ जाबे का भाई? जाहूँ ना बेटा, जाहूँ रे, बहुत दूर जाहूँ। त कहाँ जाए भाई? तोर मौसी नाने जाहूँ, तभी तोला बिहा करके आहूँ रे। पहली एक चाची चला ले रे, अउ दूसरा चाची चलाबे ते ना साले तोर पेंट उतर जी। पेंट नहीं उतरे, चड्डी उतर जी, फिर चलाहूँ दूनों झिन ला। पिक्चर नहीं सुने ते हाँ, दू बीबी रहिथे, एक घर वाली, एक बाहर वाली, हाँ उसने चलाहूँ, जान लेते हैं। अउ तेम निकल, साले कहाँ कहाँ काकर सूरत ला देख के आके दिमाग ला खात। अजी, कहाँ जी, आ जी एक कनिक जी। हाँ जी। आ तो एक कनिक। हाँ, आत हँव। आ जा बेटा, तोर डौकी चिल्लात मरत ले मारही तो। ते भागे के नहीं मिले रे। साले चोर। हाँ, आत हँव, आत हँव। का होगे वो? सुन न जी, एक कनिक जी, हाथ में मैं नख पालिश लगा दे अउ गोड़ में बचे जी, आने एक गोड़ में लगा दे। मैं कइसे तोर नौकर हँव वो? सरी दिन नौकर टाइप से काम करथस जी, आज एक कनिक नौकर बन जाबे त का हो जी? दे भैया दे। हवे ले। आजकल डौकी मन के तको काम करे लागत हे। अब गोड़ ला देबे तोर की आरती उतार के तोर गोड़ ला नानहूँ। हाँ, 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 ये ले। बने लगाबे जी, मोर सहेली मन देखे ला आही। तो सहेली मन देख के भाग जी, उसने लगाहूँ। ये होगे पूरा, होगे। ले ठीक हे, एक ठी काम बचे हे, वो नानत हँव, ठीक हे। फेर का काम? मैं नानत हँव ना, तब देखबे, ठीक हे। ए जी मोर लुगरा। जा एक कनी कांच के आ जाबे। मैं के साड़ी धोए दिखथँव तोला, मैं नहीं धोवँव मैं हा। एक दिन लुगरा कांच देबे त का हो जी? अउ आज के डेट में मोर लुगरा नहीं कचाही ना, त भात बासी बनाबे नहीं करँव मैं। ठलहा रहिबे, खाबे, इसने घूमबे। मैं मजाक करत रहेंव जी। वो ना कइसे के साड़ी देखत रहे, मजाक करत रहेंव। ले ना धो देथँव महूँ हा, का होही? हाँ ठीक हे, जा कांच के आ, मैं भात बासी बनात हँव। हाँ। मैं जोरू का गुलाम बन के रहूंगा। साले ला जिंदगी में अपन कपड़ा नहीं कांचा, डौकी कपड़ा ल कांचत हँव। कलंक हे रे दादा। काल होगे रे, जंजाल होगे ना, सहरिया टूरी संग करे बिहाव के काल होगे ना। बहू कहाँ गे हे, तब साड़ी कांचत हवस ते हा? वो काय बात हे ना दाई, वो बिचारी ना रोज काम कर देख ना, ओकर हाथ गोड़ दुख गे हो, तेकर से ओकर काम में कनी हाथ बटात हँव, ओकर से ना लुगरा कांचत हँव। चल धर मोरो लुगरा ला। त मैं तोर लुगरा काय करहूँ? महूँ खेत खार जाथँव, अंगना दुवार ला बहारथँव, मोरो गोड़ हाथ पिराथे, फेर कांच मोरो ला। तहूँ एकदम अजीब आदमी हस दाई, भगवान ह तोला गोड़ दे, हाथ दे, त तरिया में देख नहीं कांच सकत हो। इसे मैं कांचहूँ त कांचहूँ, एकदम नौकर बना के रख दो दुनों, दुनों तुमन ह। नहीं कांचों मैं, जा। रोटी कनी तेरा कांचे, मैं तेरा तो नहीं कांचत हूँ। दे, दे, काट देथंव, दे। दूनों झिन के पूरा मरे मरे में आधा दुबला गे ना। ये बिन काजर के कारी नजर, नैना हे तोर दीवाना। छे द्रौपदी को अपनों का इस भरी दुनिया में कोई भी हमारा न हुआ। गैर तो गैर थे, अपनों का सहारा न हुआ। यही है जीवन का सत्य। खिंचती रही साड़ी, चिल्लाती रही, पुकारती रही, कोई ना आया। कौन आया? जिन्होंने द्रौपदी की लाज बचाए हैं, वो जो द्रौपदी के पुकारने पर जो आए हैं, वही हैं हम सबके रक्षक। दे रिमोट ला वो, काला काला देखत हस तेहा। मैं भजन देखत हंव त तोला नइ हे लगा, जलन होवत का तोला? तोला जलन होवत का? मैं धारावाहिक देखत हंव त। धारावाहिक देखत हस त हमू देखत हवन। महू देखत हंव। दे निंगोट ला। ते पूरा टीवी ल बिगाड़ डरबे दे। लगा बर नी आवा। चुपचाप धारावाहिक देख। देखत तो हन, जब ले आय तब ले तोरे चलत हे भाई, काकरो चलने नइ देवय, ना आदमी के चलय ना सास के चलय। दे निंगोट ला, नहीं टीवी ल फोड़ देहंव। कइसे फोड़ देबे? वो टिकावन के टीवी हे। टिकावन। ओमन दतका कन खरोंच आही ना, करे में चिपका के ना तोला फोड़ दूं। टिकावन के हमू मन खर्चा करेन त टीवी आय, तोरे ददा भर नइ टिके। तो मोर ददा, मोर दाई मन टिके टीवी ला। फोकट में नइ टिके, हमन कतका कन लगाय हवन। त दे रिमोट ला। दे, मैं नइ जानंव। फोड़ के देखबे ते, हाँ, देख, देख, देख। फेर तुमन ला का होगे वो? दिन भर लड़ई झगड़ा होत रहिथव। पारा के मन देखही ते मन का बोलही? कोन सास बहू इसने झगड़ा होथे किही? देख ना जी, तोर दाई ह रिमोट ला नइ देथे। तहूँ माँ एक सीरियल ला देखन दे ना, काबर धर लेथस रिमोट ला? दिन भर त अपना देखत रहिथे, हमन नइ देखबो एक दाना। दिन भर अपना देखत जी, मैं 2 मिनट होवत हे आय, अउ इसने करत लड़ई झगड़ा देखत हे। दिन भर देखत रहिथे ते, हमन अपन लगे रहिथन एती तेती। दे दे भैया रिमोट ला। फोड़ देहंव महू टीवी ल, देखन नइ देंव, कतका धारावाहिक देखबे तेला देखत रहिबे। ओ दे जी, फोड़ देहंव का टीवी ला। जा, ना बजा बांस अउ नहीं बजा बांसुरी। अब देखत रहा दुनो के दुनो। ये ल देख तोर धारावाहिक ला। ये ल देख तो एला, भजन ला। देख, देख, ये ले तोर टिकावन के ना, तोर ददा घर के टिकावन के टीवी दे। हाँ, ले ना, तहूँ पैसा लगाहूँ किथस ना, ले देख, टीवी देख। ले, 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 टीवी देख, मैं नइ देखंव। रिमोट ला तको टोर डरहू का तुमन हो, टीवी तो बंद होगे, रिमोट ला कम से कम छोड़ दव। ओकरे सेती केहेंव रे बेटा, तोला झन ए कर रे, झन ए कर, बर बिहा करे, डौकी बुद्धि मत चले कर के बे, तनिचो डौकी बुद्धि। मर रे रोगहा नहीं तो। हाँ, ये हरा, ये है, ये है। रोक टेकान देख मोला। चल धर दादू। हाँ। हाँ। बढ़िया। ले भैया, अब तुंहर घर के चावल आगे, अब महूँ मोरो घर के लानहूँ जात हँव। त पानी पी लेन यार। नहीं लागा, ले जात हँव मैं। हाँ, ले ठीक। ये तो चावल बहुत गरू हे। कहाँ छो? हाँ जी, आगे सोसाइटी ले। हव जी, आ गेंव जी, एकदम ना बड़ मुश्किल से मिलिस चावल सही, इतना भीड़ ना मिले असन नइ कहत, लटपट में चावल मिलिस हे। अब बहुत गर्मी जी, जान एक गिलास पानी पिला दे। हाँ। ए पानी जी, दे। लागथे जी, आज पानी में बहुत मिठास हे। मोला लगथे तोर मया के रस ला घोर के दे तइसे लगथे। ओ का हे ना जी, बिलई ह ना पानी ल जुठार दे रहिस हे, त पानी मत फेंकाय कहिके ना मैं उही ला ना तोला दे हंव। कलंक डौकी ददा, काकर बिलई जूठा मूठा पानी पिया दे। अरे करेजा चानी मोर, सुरता मा भुलागे मन तोर।